अबे का बतावं तोला, जब से समधी ला देखे हंव ना, तब ले रात दिन ओखरे बारे में सोचत हंव मैं हा। अरे मया हर मया नो हे रे, मया जाल हे। मया के परम ज्ञान। हे प्रभु, हे हरिराम। होगे जीव के काल हे। नहीं, अरे बाबा मान जा ना। नमस्कार संगवारी हो, स्वागत हे आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो छत्तीसगढ़ के चार ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म, जेहर की संगवारी हो अगस्त महीना में रिलीज होइया हवय, मतलब कि इसी महीने छत्तीसगढ़ के सब्बो सिनेमा घर में लगने वाला हवय। तो संगवारी हो, कौन कौन सा हवय ये चार छत्तीसगढ़ी फिल्म, और कौन सा फिल्म हो सकत हवय चारों में से सबसे ज़्यादा कमाई करने वाला हमन के अगस्त महीना में, सब चीज़ के बारे में डिटेल देबो संगवारी हो आप मन ला। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रथे। तो ज़्यादा देर नहीं करन संगवारी हो, सबसे पहली बात करथन, सबसे पहली रिलीज होइया फिल्म का इही ला कहिथे मया, जेहर की संगवारी हो बनात हवय फिल्म ला मोहन सुंदरानी अउ लखी सुंदरानी जी ह, जेमा के कलाकार के रूप में संगवारी हो हमन ला देखे मिलही मन कुरैशी, इशिका यादव, पुष्पेंद्र सिंह, अंजलि चौहान। ये फिल्म संगवारी हो पहली तो बहुत पहली के रिलीज होने वाला रिहिस हवय, करीब करीब ये फिल्म ला बने हुए 1.5 साल हो गए, लेकिन कुछ कारणवश संगवारी हो ये मूवी रिलीज नहीं किए गए रिहिस हवय, लेकिन फाइनली संगवारी हो ये मूवी ला 15 अगस्त के रिलीज किए जात हवय छत्तीसगढ़ के सिनेमा घर में। और फैमिली ड्रामा, कॉमेडी और देशभक्ति आप मन ला ये मूवी के कहानी के अंदर में देखे बर मिलही। तो संगवारी हो पहली बार जोड़ी आत हवय मन कुरैशी और इशिका यादव जी के। तो देखथन संगवारी हो के कतका अच्छा खासा प्यार देथे छत्तीसगढ़ के दर्शक मन। तो संगवारी हो आप मन ये मूवी के वेट करत हवा धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। फिल्म के संगवारी हो ट्रेलर और गाना मन भी यूट्यूब में डल चुके हवय, जो कि बहुत ही अच्छा खासा लगत हवय। तो आप मन संगवारी हो मन कुरैशी जी के ये मूवी के इंतजार करत हवा धन नी, तेला कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट करके जरूर बताहा के संगवारी हो आप मन अपन परिवार के साथ में ये मूवी ला देखे जवइया हवा धन नी तेला। तो संगवारी हो बात करथन अब दूसरा फिल्म, जेहर की संगवारी हो बहुत ही जबरदस्त होने वाला हवय, जेकर नाम हवय जवानी जिंदाबाद। जी हाँ संगवारी हो, फिल्म ला बनात हवय राधे श्याम चौधरी, पवन कुमार सिंह और गंगा सागर पंडा, जेमा के कलाकार के रूप में संगवारी हो हमन ला देखे मिलही आकाश सोनी, लक्षित झांझी, सुमन पटनायक, पूरन कीरी, अंजलि चौहान, ज्योत्सना ताम्रकार, संजय महानंद। फिल्म के कहानी संगवारी हो कॉमेडी रोमांटिक ड्रामा के ऊपर आधारित रही। फिल्म संगवारी हो आप मन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में 23 अगस्त के देखे बर मिल जाही। फिल्म के ट्रेलर और सॉन्ग यूट्यूब में रिलीज हो चुके हवय संगवारी हो, जो हर की बहुत ही अच्छा खासा लगत हवय। अगर आप मन नहीं देखे हवा तो आप मन जाके देख सकत हवा यूट्यूब में। बात करथन अगला फिल्म के वो संगवारी हो, तो अगला फिल्म के नाम है देख मगर प्यार से, जेहर की संगवारी हो निर्माता करत हवय अजय कुमार और निर्देशक करत हवय दिलीप राय, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायककार देखे में मिलही दिलीप राय, अय्याशी महंत अउ अजय कुमार। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म जैसे कि आप मन जानत हवा दिलीप राय जी के पहला छत्तीसगढ़ी डेब्यू फिल्म है। वैसे तो संगवारी हो छत्तीसगढ़ में दिलीप राय ला हर कोनो जानथे ओकर गाना के दम में। तो संगवारी हो पहली बार वो फिल्म लेके आत हवय देख मगर प्यार से, जेहर की संगवारी हो आप मन के नजदीकी सिनेमा घर में 30 अगस्त तक के देखे बर मिल जही। तो देखथन संगवारी हो ये ह दिलीप राय जी ला मतलब के तो म्यूजिक के क्षेत्र में तो छत्तीसगढ़ में अपना चुके हवय। तो देखथन के अब फिल्मी करियर के रूप में दर्शक मन दिलीप राय जी ला कतका अच्छा खासा प्यार देथे। तो संगवारी हो आप मन एकर ये मूवी के इंतजार करत हव धन नी तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ। बात करथन ए ददा रे फिल्म के संगवारी हो, चौथा फिल्म, जेहर की संगवारी हो 30 अगस्त के हमन ला आप मन के सब्बो जगह के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिलही, जेमा के संगवारी हो बनात हवय फिल्म ला मोहित साहू जी ह अउ आनंद मानिकपुरी जी ह। कलाकार के रूप में संगवारी हो हमन ला आनंद मानिकपुरी, हेमंत शुक्ला अउ नवरंग यादव देखे बर मिलही। संगवारी हो फिल्म के कहानी हॉरर, कॉमेडी, सस्पेंस, थ्रिलर के ऊपर आधारित रही। ये हर आनंद मानिकपुरी जी के दूसरा छत्तीसगढ़ी फिल्म है। एकर पहली मूवी आए रिहिस हवय सरई, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अच्छा खासा कमाई करे रिहिस हवय। त संगवारी हो देखथन के अब ए ददा रे मूवी ह 30 अगस्त तक के कतका अच्छा खासा दर्शक मन ला अपन ओर खींच सकथे। त संगवारी हो ये तो रहिस हे छत्तीसगढ़ के चार छत्तीसगढ़ी फिल्म, जेहर की संगवारी हो इसी महीना मतलब कि अगस्त के महीना में रिलीज होइया हवय। त चारों फिल्म में से आप मन कौन सा फिल्म ला देखे जवइया हवा आप मन के नजदीकी सिनेमा घर में, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।